नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके मेल फीमेल भोजपुरी रोमांटिक सॉन्ग। बहुत बढ़िया गीत की रचना की बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, रोमांटिक सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, रंगदारी गीत, सीजनली कोनो प्रकार के मीटर रुआ लिखवावे के बा, बेहिचक रुआ कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फुल गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी भैया। देखिए आज के मीटर कैसे गावे के बाटे। पहले फीमेल के पार्ट बा कि वही खातिर करेलो कंपास हो आ नहीं 4 दिन करेलो बर्दास हो। ए पिया सुन ना, हाँ वही खातिर करेलो कंपास हो, नहीं 4 दिन करेलो बर्दास हो, आरु जे कोई दिल मन पानी पानी। सुन, देखी चढ़ल तोहर कमसिन जवानी, बताव मन कैसे के मानी, लुटल हर दिल जानी, बताव मन कैसे के मानी। देखी चढ़ल तोहर कमसिन जवानी, बताव मन कैसे के मानी, लुटल हर दिल जानी, बताव मन कैसे के मानी। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी है सबके बीच में। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ संपर्क कर सकतानी भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर ये वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर पहली बार आए लोग तो रिक्वेस्ट बा भैया चैनल के सब्सक्राइब कर दे। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।